सरलानी से सोड़ा पुरोहितटा भी गोटे हेले मंत्र छाड़ी पारुनी आग माइके एमती पूजा पाठ करा बोली शाढ़ीर तंटे चिपी मारिदेली द्वितीय आउ गोटे आनिली जे एटा भी सैया सब गोटे नाउर मंत्र कौ दिन मुंड को पीत चढ़ तो माइकिना बेकटा को कोड़ा भाइया बोटी दिन पांजेरू जीव लाला नंद लाला ये माताश्री कहली फ्रिज रे देसी चिकेन अच्छी माछ मुंड अच्छी टिके फ्राई करी गाड़ी देले हो गनी माताश्री पे रागी के पंचम भाई किना जब पेट मारी दबो खाइबा पीबा बने हमको कंटा पैसा लागी माधवी ए माधवी जाऊची हां आइले तो तंटी जीबी संध्या बेले गोटे पाला चली छे मनीष छोट पट हेलानी भोक हेलानी मते आस कोन हेला मते डाकुथिलो तते कोन हेलो ए तम मां को कोन कहिछि तम मां को कहिछि जेते ठाकुर को डाकुच डाको हेले हम बाप को पेट मारिबो हेलो संध्या जाई राती 9टा हेलानी तू कोन जानि पानी तू कोन जानि संध्या 7टा हेले हम बाप को भीतर टिके आजी भागवत गोसाईकर जन्मदिन हिंदू पूर्णिमा आज भली दिन में मत मांस न खाइले कोन चलतानी तोरी छोट लोक अबे सकाळु सकाळु लंबा करी चिठाटा धरिले कहलु भागवत गोसाईक पूजा हबो गोटी गोटी करी सब जिनिस आनो तो काम हेला मो काम बलकु रंग देखाउछु जा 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 चिकेन के माछ टिके फ्राई करी नासी देहटा जमा भलो लागोनी काई भारी उस्मानिया ना आलो जाउनो नहीं आज ए घर आई सब करबी चलो भागवत गोसाईकर प्रसाद खाइको चलो माते माते
ପିତାଶ୍ରୀଙ୍କର ପ୍ରତିଦିନ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଟିକେ ସୁରାପାନ ନ କଲେ ତାକୁ ପୁରା ଆତ୍ମାକୁ କଷ୍ଟ ଦିଅନି ମାତେ ତାଙ୍କ ଆତ୍ମାକୁ କଷ୍ଟ ଦିଅନି। ନାଇଁ ବାପ ପୁଅ କେହି କାହାକୁ କମ୍ ନୁହନ୍ତି। ଏ ମାଧବୀ ମାପି ଚୁପି କଥାବାର୍ତ୍ତା କର। ବାପ ପୁଅ ସାଙ୍ଗ ହେଇ ମଦ ପିଉଛ ତମକୁ ଟିକେ ଖରାପ ଲାଗୁଛି। ମାଧବୀ 5 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁତ୍ରକୁ କରିବ ନାରଣ, 15 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁତ୍ରକୁ କରିବ ଶାସନ, 16 ବର୍ଷ ହେଲେ କରି ପୁତ୍ରପଣ ଏକଥା କହିଛନ୍ତି ମୁନି ଋଷି। ନନ୍ଦଲାଲାର ଭାଗବତ କହିଲା କଣ କହିଲା? କହିଲା ସଂସାରେ ଥିବୁ ଯେତେ ଦିନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ଯଦି ପୁଜାଉନି କାତର ହେ ଗୋବିନ୍ଦ ବିକି ଖାଇବୁ ବାପ ଧନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ପର ଧନରେ ଦବୁ ମନ ହେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଡୁଛି ମହାପରନ୍ଦ ହରି ବୋଲ। ହେ ଭଗବାନ ଏ ବାପ ପୁଅକୁ ଗୋଟେ ମୁଁ ପାରିବିନି। ଆରେ ଆଜି ଭଳି ଦିନରେ ମୁଁ ଆଇଁଷ କରିପାରିବିନି। ଆଉ ଚାଲ ପ୍ରସାଦ ଖାଇବ ଚାଲ। ମାତେ ଆରେ ଅବୁଝା ହୁଅନି ମାତେ ଆମେ ପ୍ରସାଦ ଖାଇବୁନି ଆମ ପାଇଁ କ'ଣ ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କର। ନାଇଁ ମତେ ତମେ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେଲେ ବି ମୁଁ କେବେ ହେଲେ ଆଜି ଘରେ ଆଇଁଷ କରିବିନି। ଏଇ! ମୁଁ ଭଲରେ ଭଲରେ ଯା ମାଛ କି ଚିକେନ ଟିକେ ଫ୍ରାଏ କରି ଆସିବୁ। ନେଇଯା, ନେଇଯା। ନାଇଁ ଆବେ ଯା, ପାରିବିନି। ଆବେ ଯା କହୁଛେ, ଯା ବେ। ଖାଇନା ମାତେ ମାତେ ଅବୁଝା ହୁଅନି ମାତେ। ମାଧବୀ, ଏ ମାଧବୀ, ଆଜି ଛାଡ଼ିବିନି। ଆଜି ଏଇଟାକୁ ଜିଅନ୍ତା ଫାଡ଼ିଦନ୍ତା, ଫାଡ଼ିଦନ୍ତା, ଫାଡ଼ିଦନ୍ତା। ନାରୀ ହତ୍ୟା ମହାପାପ ତା ଛଡ଼ା ମାତାଶ୍ରୀଙ୍କ ପୁଣ୍ୟ ବଳେ ତମେ ତରିବ ଭବ ଜଳେ ଭବ ଜଳେ ଭବ ଜଳେ ପିତାଶ୍ରୀ ଆଜି ଛାଟା ଚକଣରେ ଚଳେଇ ଦବ। ଚଳେଇ ଦବା।